जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली बड़े मन ला मोर प्रणाम हे और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। सबो संगवारी मन ला गुड मॉर्निंग संगवारी हो। काबर कि वीडियो हा आज ही शूट होवत हे और आज डली मतलब कि मंगलवार के वीडियो हा शूट होवत हे, मतलब कि टाइमिंग होवत हे, देख सकत हो, 10:30 बजत हे और अभी वीडियो ला शूट करत हो। काबर कि कल जो कुछ भी वीडियो शूट नहीं हो पाइस हे, थोड़ा टाइम नहीं मिल पाइस संगवारी हो, ओकर वजह से, है ना। तो आज मैं आप मन ला अभी एक दो दिन वीडियो जो डलिस हे संगवारी हो, ओमा आप मन से मैं बोले रहे हूँ कि जो मैं साड़ी के सूट जो सिलत हूँ, ओला आप मन के पास में शेयर करूँ, दिखाऊँ कि किस टाइप से अपन पुराना साड़ी, मतलब कि वेस्टेड साड़ी समझहू त, काबर कि वो साड़ी जब पहिनत ही नहीं हन, तो वो साड़ी हमर लिए वेस्टेड ही होथे, है ना। तो वो साड़ी के मैं उपयोग करके अपन लिए बनाहूँ सूट, और ओला तो आप मन ही बताहू कि वो कैसे बने हे, कैसे दिखत हे तेला, काबर कि अपन बनाए रबे, अपन मेहनत से जो बनाए रबे ना, वो हर चीज़ अपन आप ला बहुत पसंद आथे, है ना। बट ओकर डिसीजन आप मन लू, आप मन ला कैसे लगिस हे तेला। तो सबो सूट ला संगवारी हो, ए जगह ला के रखे हूँ, चार ठन हे, चार ठो साड़ी के बनाहूँ। एक ये हो गए, दो ये हो गए, तीन नेवी ब्लू हो गए और चार थोड़ा मल्टी कलर टाइप में है, गोल्डन में, वो हो गए, है ना। और वैभव बेटू हा, ओला बुलावत हे, देख मम्मा करके, ये देखो, ये वैभव बेटू एंट्री लेवत हे। अबे स्टैंड ला पकड़ के घूमही अबे हा। वो गाड़ी नहीं है बेटा, ए जी। कहाँ है मेरे ए जी? मेरे ए जी किधर गए? ए लल्ला, मत करना बेटा, वीडियो बनाने देने सोना। हैं? ए जी, आ तो। का कंस्ट्रक्शन के काम ले हस कते हे? ठेकेदार बरोबर दिखत हस हमर खड़े होके। देखे में का है? हाँ। घर के पास तमाशा ही तो देखना है। वो तमाशा नहीं मारे है ना, तो चल जी, अखन वीडियो बनाते तो मोबाइल बस धर देबे, बहुत गाड़ी चलावत हो स्टैंड के। तालियां या। वो देखे कैसे गाड़ी चलावत दिखत हस। ले ना जी, अखन धर दे। ट्राइपॉड को तो खेलने का सामान समझ लिया है। इसको भी बनाई हूँ नजर। गाड़ी है बेटा वो। दे ना, और रेंगाही, फेर रेंगाही ओला। और मोर वीडियोज बनाने नहीं देत हो, ओला धर धर के सीधा घुमा जात हो। आ जा, आ ना, चलाते हुए आ ना, ले ना। वो देख, फेर हटा, वो देख ना जी, देख ना जी, हाथ, हाथ, ये गिर जाएगा बेटा। भाई बहनी मन के मया लड़ाई वाले। मोबाइल रफ दिखत हे बोलत हे। तो टफ, रफ एंड टफ। ए, का होत हे? अभी कौन सा गाना गाथा जी रे? कैसे, कैसे करता? लुका ले तोर चेहरा ला, लागे झन काकरो नजरिया रे। इसने गाथे दिन भर, मोला देख देख के। देख, देख, ओमा लड़ाई होत। ओ दे, मैं गाड़ी चलाहूँ बोला तो पता है, ओ देख ना, हाथ देख कर नान चुनिया पर ओकर पावर देख। वही दिखा तो तेरा हाथ। नहीं कहीं। आखिर। अन्ना बोल, अन्ना। ये दे बेचारा। थोड़ा सा बाद में गिर जाते हैं। मैं बोली, मैं वो गिर जा करके। अब देख। गिरने बोलेगी तो गिरेगा नहीं है। चलो जी, एक काम मोबाइल पकड़ लेना। तो संगवारी हो, वैभव बेटू ला जैसे तैसे करके ओला बाहिर में भेजे हों, काबर कि वो स्टैंड ला धर धर के पूरा घूमत रहिस हे, मतलब गाड़ी से चलावत रहिस हे। मोर वीडियो बनाने दे रहिस हे, वो पति देव ही वो अपन दुकान में बिजी हे, जीविका ओला खिलात हे, ओकर वजह से पति देव तो वीडियो शूट नहीं करूँ बोलिस हे। काबर कि दुकान भी देखे लगथे, कस्टमर आ जाथे तो अकेला शूट करबो, इससे अकेला पॉसिबल नहीं हो पाए जब तक स्टैंड ह नहीं हो तब तक। तो ऐसे तैसे करके 11 बजने वाला है संगवारी हो, तो चलो फिर लेट नहीं करते, दिखाती हूँ, है ना। तो संगवारी हो, ये हरे मोर पहला सूट जो साड़ी के बना हो, आलिया कट। एला दूर से दिखात हूँ आप मन ला। तो संगवारी हो, मोर पास घर में पुराना साड़ी रखे हुए रहिसे, साड़ी मन मैं पहने नहीं रही हूँ ज़्यादा और इच्छा भी नहीं लगत रहिसे सब साड़ी मन पहने के। तो सोचे हूँ कि घर में रखे साड़ी तो ओकर लिए भी कुछ काम के चीज़ बना ले, तो अपन लिए बना हूँ सूट संगवारी हो। ये जो सूट बना हूँ वो आलिया कट सूट हरे, जेला पति देव मजाक करथे कि आलिया कट सूट हरे करके, बट ये आलिया कट ही सूट हरे संगवारी हो। सही तरह से स्टिचिंग हो हे, है ना, और बहुत ही कम कपड़ा में बने हे ये वाली सूट मोर। अब सेकंड सूट ला आप मन ला दिखात हो मैं हा, तो वो सब सूट ला एक ही जगह रखे हूँ ताकि आप मन ला मैं ह जल्दी से दिखा सकूँ ऐसे करके। और ये हरे मोर ग्रे कलर वाले साड़ी के ही हरे, ये भी साड़ी के ही बनाओ संगवारी हो। तो एला थोड़ा से टॉप जैसे बनाओ ताकि जींस वगैरह में और ये सब में एला पहन सकूँ करके। और एमे बड़े से फ्लावर बना दे हूँ साइड में, ताकि फ्लावर बनथे ना तो थोड़ा से रेडीमेड टाइप लुक मारथे। और ये फ्रॉक काफ़ी घेरादार बने हे, आप मन देख सकते हो। और अप एंड डाउन हे ये वाले जो घेरा हे, तो मतलब सामने पार्ट में हल्का से ऊपर हे और फिर बराबर हे घेरा मन ह। और नेक गला हरे संगवारी हो, और पफ स्लीव टाइप से बना हो एकर जो स्लीव्स हे तेला। और पहने के बाद में ना काफ़ी अच्छा दिखथे संगवारी हो, आप मन मोर पहिने एला देखे भी हो, है ना। तो अभी आथे तीसरा नंबर के सूट, जो नेवी ब्लू के साड़ी के हरे, ये भी साड़ी के ही बना हो, जो मोर पास साड़ी रखा रहिसे ते साड़ी के। और एमे थोड़ा से मोती वगैरह मैं खुद लगाहूँ संगवारी हो, काबर कि मोला लगिस कि अगर मैं मोती लगाहूँ तो फिर ये सूट ज़्यादा रेडीमेड टाइप लगही, ऐसे करके। तो देख सकथो, और ये पूरा 5 मीटर मोर साड़ी के बने हेवे, है ना। और देख सकथो कितना घेरादार बने हे 5 मीटर में, काफ़ी अच्छा लगत रही संगवारी हो। अभी एला एक भी बार नहीं पहिने हूँ, पर आप मन के सामने में लगा के दिखात हूँ। तो देखो आप मन ह, आप ही मन बताहू ये मैं सूट जो बना हूँ वो कैसे लगत हे करके। और हाफ स्लीव से थोड़ा बड़े बना हूँ, मतलब फुल स्लीव से हल्का से कम है। देखो कितना प्यारा से लुक मारत हे, बहुत ही क्यूट दिखा संगवारी हो। एकर जितना तारीफ करो ना उतना कम हे, पर एला आप ही मन बता सकते हो कितना अच्छा लगत हे तेला, काबर कि मैं बनाहूँ तो मोला तो अच्छा लगबेच करी, मैं सवाल ही पैदा नहीं होय, बट आप मन ही बताओ ये कैसे लगत तेला। तो अब ये वाले सूट ला भी साइड कर देथन संगवारी हो, और ये वाला साड़ी ला भी आप मन मोला पहने देखे हो, कई बार ये वाला साड़ी ला मैं पहने भी हूँ। तो ये भी साड़ी के मैं सोचे हूँ कि एकर थोड़ा से हटके बनाया जाए ऐसे करके, तो थोड़ा से अलग हे वो सूट मन बनाओ ना, तेकर मन से अलग ही बने हे। सामने में थोड़ा से बो टाइप से एला थोड़ा से डिजाइनिंग करे गे हूँ। एमा स्टोन वगैरह कुछ नहीं लगा हूँ, एकदम सिंपल से करे हूँ, काबर कि सिंपल से तो ज़्यादा अच्छा लगी। और फ्रिल वाले एमे घेरादार बना हूँ, मतलब कि तीनों घेरा के अलग-अलग कटिंग होए। नीचे वाला सबसे ज़्यादा घेरा है संगवारी हो, और पूरा 5 मीटर जितना भी साड़ी रहिस ना, पूरा साड़ी के बने हुए। और सबसे एकदम घेरादार बने, 5 मीटर में बहुत ही अच्छा एकदम घेरादार बनथे। और एला वन पीस टाइप भी पहन सकथन और साथ में तो लेगिंग्स में सूट, लेगिंग भी पहन सकथन, है ना। और बहुत ही प्यारा पीस बने हे। तो संगवारी हो, सब्बो सूट ला अपन चार ठो जो बना हो अपन साड़ी के, वो सूट मन ला आप मन ला मैं दिखा ले हूँ। और सबसे ज़्यादा बेस्ट आप मन ला कते वाला सूट लगिस हे, तेला कमेंट करके जरूर बताओ। और ये वीडियो हा अच्छा लगिस होही तो लाइक, सब्सक्राइब, शेयर करो, घंटी के बेल आइकन जरूर प्रेस करो ताकि नोटिफिकेशन आप मन के पास में जा सके, हमर वीडियो ला जल्दी से देख सको, है ना। तो फिर से मिलबो एक नया व्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय।